माने माण्हू फैसलो खणी अचे त सुठो फैसलो खणी अचे। मां हुन ॾींहुं वॾेरे गुलचू खे बि चयो त मां पाण भोतार आहियां, तव्हां मूंखे एतिरो तंग न कयो। हल्का हल्का केस खणी था अचो मोॾे, कुकड़नि जा कुकड़ चोरी थियो आहे, वॾा केस खणी अचो, सही आहे, सुठा केस जंहिंमें इज़त बि हुजे, सही आहे न भा? सम्झो भा, इहा ॻाल्हि ईअं हुजे। बोता जी बादशाही जो खेर बा नहीं केर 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 अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम साईं, वालेकुम कुछ अस्सलाम। और सब केलो को पियो न सही अर्ज़ो है हिकिड़ो हा ॾाढो ॾुखियो वक़्तु असां ते अची वियो आहे। हा कहिड़ो वक़्तु आहे? वक़्तु बसि ॾुखियो ईंदो आहे न जे इंसान ते उहो वक़्तु आहे ॿुधई। महिल त 5 थिया आहिनि, कहिड़ो वक़्तु आहे तोॾे? इहो न आहे न बाबा, कहिड़ो आहे? असांखे मुसीबत आई आहे न, को ॾुखियो वक़्तु आयो न। अच्छा हा इन जे करे तव्हां ॾे आयासीं। वलू न वलू हा हा उनजो पुट चयो मूंखे, हा चई साईं ॾे वञो तव्हांजो हर मसइलो हल कंदो। हा पोइ हिन जे साईं सॼे तरह फुकू जो तो ॾे। तूं पंहिंजो मसइलो ॿुधाए न, हा मथो ॾियण। ॿुधायो तो न, ॿुधो ॿुधाए। तो न। इन जे करे मां तव्हां ॾे त जीअं मुंहिंजी मदद कयो तव्हां। हा हाणे मसइलो कहिड़ो आहे मूंखे पहिरियों डिटेल में ॿुधाए, छा मसइलो आहे, छा सीन आहे? मसइलो साईं इहो आहे हा त बाबे वटां मंडी वारे को 30 रुपया उधार आहे। हा पोइ हाणे उहे 30 रुपया हुनखे 2-3 ॾींहं थिया आहिनि, वधीक न थियो आहे। हा पोइ हाणे हुन 30 रुपये जे करे बाबे खे रोज़ गिटिन में टुकाईंदो थो वते। जीअं हिनजी मंडी खां टपे थो, ॾिसे थो त हिन पीउ अचे थो, हुनजे कॾ थो पई थो भॼे थो राकेट खां बि तेज़। अच्छा 30 रुपया मसइलो आहे? 30 रुपये मसइलो आहे साईं, वॾो हाणे फासलो। पोइ मां छा कयां तुंहिंजे 30 मसइले में? बसि असांजी हेल्प कर, असां तोॾे आयासीं, वॾो समझी बोतार माण्हू आहे। छा कयां हेल्प, कहिड़ी हेल्प कयां? साईं हे घटि लड़के तूं मथे कर न। अगट में छो थो ॾिसे, तूं चरे वाचा कुछ का चाहे ॾिसे थो अगट लड़के पर न ॿुधाए। भले लड़के रे बुझो आहे वॾो बोतार जो अगट आहे, तूं मूंखे ॿुधाए हाणे हाणे असांजी छा मदद कयां, कर। कहिड़ो मदद कयां ॿुधाए न। बाक़ी मूंखे असांखे तूं 30 रुपया ॾे त असां हुनखे ॾेई जान छॾायूं न। बाबे खे यकीन कर साईं, सॼे शहर में ढिकायो थी बाबे खे। कल बाबो पाणी पीओ बेहोश थी वियो आहे। 30 मसइलो तूं माने खणी आयो, शर्म नथो अचई? बे आ माण्हू मूंखे हाणे 30 रुपया कोन ॾे, 25 रुपया पिया नसवार जा उहे बि खीचे में। हाणे वञ हल्का हल्का फैसला असां न खणी ना कयो। 25 रुपया पिया अथई। हा तूं छा जो वॾेरो आहे, तूं आउंठ जो वॾेरो आहे छा? खीसे में कुल 25 रुपया तो का तड़े बाबो बि भलो ख़बर अथई। 30 रुपया जीअं मांडिया रखा अथई न 5 मिंट में खपा चॾई। मुंहिंजी ख़बर थी वीसी रखियल आहे, 60 रुपए जी वीसी रखियल आहे। पर तूं पोता रखे ॻाल्हाए थो? तूं छा जो हिन वॾी कार खे चयो माने चिठी नहीं छा कंदा तुंहिंजा बड़ी गाड़ी तूं बतर आउंट जो हड़े नड़ पैसा बि कोन वरिता, हर बने ड्यूटी था जो टके जो बतर छा 25 रुपया खीसे में पिया त तार ने ड्यूटी था जो बेटी छो तो करे एड़ा है चपा बेटी छो तो अरे वठो तो छरो हले ते पादर एड़ा दे पैसा कोन ॾींदा, हर पर मूंसां गरीब सां वठंदो वठो हिन खे पादराड़ोस पगार मिली अथव। तो मेला दादा बेला तू वॾेरो आहे तूं। वठो कढो ॿाहिरि लांती रखे।